मोरे आकर लाज बचा देबे गा मोर भाई, मोर भरी सभा दरबारी में गा मोर भाई। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बचावत हरि गुण गावे केशव, प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई, मोहन भरी सभा दरबार गा मोर भाई। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो संगवारी हो, जय जोहार। पुरानी बस्ती के जैतू साव मठ में पंडवानी कलाकार मन जोरिया हे। काबर जोरिया हे, हम एकर मकसद ला समझबोन भाई, आखिर का मामला, अतना झन मन पूरा इकट्ठा हो गए, है ना, आप मन देखतेच हो। तो हम पहले दुष्यंत भाई हे, वो पहले भूमिका बांधही भाई। बताओ भाई, ये पंडवानी कलाकार मन जोरिया हे, एकर का वजह हे, का कुछ होवत, तेला बताओ। भैया, हम जतका छत्तीसगढ़ में कलाकार हन, पंडवानी के गायक, वेदमती शैली, कपालिक शैली, दोनों शैली के कलाकार मन ला आज एक साथ बैठक में यहाँ पुरानी बस्ती जैतू साव मठ में एकत्रित करे हन। जी। और ओकर उद्देश्य ये है कि सब कलाकार हमर पंडवानी परिवार के एकजुट हों, हाँ, हाँ। ताकि भविष्य में शासन प्रशासन द्वारा कोई भी योजना चलाए जथे या कोई भी प्रोग्राम कहीं पर उत्सव महोत्सव कराए जथे, तो ओमे हमन ला आजकल पूछना शासन प्रशासन ह बिल्कुल बंद कर दे हे। जी, जी, जी। तो हम एकजुट रहिबो तो अपन बात ला शासन प्रशासन तक मजबूती से पहुंचा सकबो। जी, जी, जी। ये उद्देश्य से आज बैठक ला हम रखे हन। बहुत बढ़िया। और ये बैठक में बहुत बड़े-बड़े हमर हस्ती मन पधारे हे। जी। पद्मश्री से सम्मानित आदरणीय उषा बारले जी भी। जी, जी, दीदी, बताओ का भाई, का कहू आप मन, का समस्या का आप मन के, का सरकार ला का कहना चाहत हो आप मन? बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हमन ला समस्या काही नहीं है भाई। जी। अब हमर कलाकार मन ह धीरे-धीरे एती-एती बिछड़त जाथे। अउ जब हमन कहत हन कि हमर कलाकार मन ह, अब हमर नाम है एती जब भाई का पंडवानी मतलब पंडवानी, जी। तो हमर पंडवानी के जो अउ संस्था है अउ हमर कलाकार है जो पंडवानी के धरोहर है, जी। तो ये धरोहर है हमर लुप्त मत होए। तो हमर कलाकार मन सब बहुत सारा है, लेकिन बहुत सारा है, बहुत सारा है कहत हन, लेकिन इकट्ठा नहीं हो रहे हन। हाँ। ऐसे सुना सुनी, काकरो नाम ला पेपर में सुनत हन, काकरो प्रोग्राम ला मोबाइल में देखत हन, काकरो प्रोग्राम ला ब्लूटूथ पे देखत हन, ऐसे देख देख के मतलब कलाकार ला जानत रहेन। हाँ, हाँ, तो हम एक मतलब नीति बना हन जी। कि सब कलाकार जतका भी पंडवानी गायिका हो अउ गायक हो, ते मन एक जगह आथन अउ एक जगह सकला के अपन मन की बात ला रखथन। जी। अउ ये सब चीज ला हमला शासन तक ला पहुंचाना है। शासन तक का पहुंचाना चाहते हो, बताओ। शासन तक हमला ये पहुंचाना है कि हमर कलाकार मन के आर्थिक, सबसे बड़े हमन सब गरीब हन कलाकार मन। जी। कोई पैसा वाले या वो महाराजा घर के लइका मन गाय बजाए बर नहीं निकले। जी, जी, जी। निकलथे तो गरीब घर के ही लइका मन निकलथे। जी। हैं? जी, जी। तो हम ये पंडवानी कला ला लेके हमर जो कलाकार मन सब हमन सब जुड़त हन, हाँ। तब एक सहयोग और संगठित बनावत हन जी, जी। कि हम अगर हमर पंडवानी कला आगे बढ़त जाही, हाँ। हमर पुरोधा मन ला बतात जाबो, हमर ये संस्कृति, हमर से चीज ह बचे रही, हमर धरोहर बचे रही, तो हम सरकार से बहुत सारा मदद तो हम ये सुने हन कि बड़े-बड़े कलाकार मन ला सरकार और शासन हा, संस्कृति विभाग हा प्रोग्राम देथे, अउ पंडवानी कलाकार मन ला नहीं दे, ये सच्चाई है का एमे? हाँ, का पंडवानी कलाकार हो, कोनो गांव के मन लगा के लेगबे नहीं करेगा। गाँव के मन नहीं लगा के लेगा तो बस वो रामायण और छट्ठी वाले मन बला लेथे और जी। संस्कृति विभाग से पंडवानी के नाम से। अब हमू पंडवानी गाथन गाय बर, जी। तब एक झन नाम जाहिर हो गए तब तोला बला के लेगी, जब बाकी मन ला। ये सब चीजें तो हम तो वही तो कहत हन, शासन प्रशासन बोल कहत हन कि भाई जब हमन कुछ कुछ चीज ला देखाबो तो सामने वाले हमन परखही। बिल्कुल। और पहचानही, हमर पहचान बनाना है। जी। तो एक रहती ना हमन नया संस्था बनावत हन। जी, जी। अब ये संस्था में सब्बो पंडवानी वाले मन ला बलान जी। और सब्बो छोटे बहिनी, बड़े बहिनी, सब्बो को यहाँ सकलाए हवन, जी, जी। छोटे बड़े सब्बो झन। बहुत तो बढ़िया। एक हम अच्छा संस्था बनावत हन। अब ये संस्था के सपोर्ट करे बर, मजबूत करे बर हम शासन तक पहुंचाबो ये बात ला। सुंदरानी जी भी यहाँ पहुंचे हुए हैं सहयोग के लिए, सपोर्ट के लिए, समर्थन के लिए। आखिर क्या आखिर जरूरत पड़ी सुंदरानी जी, आप भी यहाँ पहुंचे? जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज मैं पंडवानी क्षेत्र में आज लगभग मुझे 60 साल हो गए, तीजन बाई से लेके आज जो आज बच्ची है, जी। कल भी मेरे यहाँ पंडवानी का रिकॉर्डिंग किया और आने वाले कल में भी ये रोशनी का रिकॉर्डिंग है। जी। अब ये हमारे छत्तीसगढ़ की छोटी बच्ची है, इसकी पंडवानी जी, या पंडवानी के छत्तीसगढ़ में कम से कम जी। 1000 से ज्यादा पंडवानी पार्टियां हैं जी। जो लगातार विलुप्त होते जा रही है। मैं शासन से मांग करूंगा कि छत्तीसगढ़ की पंडवानी को विलुप्त न होने देने के लिए पंडवानी कलाकारों के लिए अलग योजना बनाएं। जैसा मेरी बहन उषा बारले ने सतनाम के भजन, सतनाम गुरु घासीदास बाबा की कथाएं पंडवानी में लेकर आज देश विदेश में पहुंचाई है, उसी तरह त्रिवेणी साहू, जिन्होंने पंडवानी तर्ज में कबीर साहेब के भजनों और कथाओं को पूरे देश में पहुंचाया है, उसी तरह कृष्ण भगवान की, राम की कथाएं पंडवानी तर्ज में पूरे देश में प्रसार होनी। मैं सरकार से चाहूँगा कि पंडवानी कला को विशेष दर्जा देकर पंडवानियों का मनोबल बढ़ाए। बहुत बहुत धन्यवाद। जय छत्तीसगढ़। क्या कहना चाहते हो, बताओ आप मन। मैं शांतिबाई चेलक, ग्राम पिरदा, बेमेतरा जिला, और टॉप ग्रेड के कलाकार हूँ मैं। और मैं विगत 45 साल हो गए मोर कार्यक्रम देवत, और पंडवानी लुप्त होवत जात हे। जी। पंडवानी के कोई नामो निशान नहीं है। जी, जी। और भारत में और का विदेश में पंडवानी के नाम बहुत ऊपर है, जेला जाने जात हे। सरकार से का कहू, सरकार से का कहना है? हमन पंडवानी एक संस्था बनात हन अभी, हाँ, हाँ। और सरकार से तो हर मदद हमला चाहिए, जी। है ना? जी, जी। और रामायण के और हर चीज के जैसे रिहर्सल के एक जगह होथे, तो हमला एक कार्यालय भी चाहिए, ऐसे हमन ना मांग करबो सरकार से। जी, जी। और बहुत कुछ तो हमला सरकार से मिलत हे, जी। तभी तो हम टॉप ग्रेड के कलाकार हन, है ना? हाँ, हाँ, हाँ। है ना? अपन सरकार अच्छा तो भाई कलाकार के भी अच्छाई होय।